राम राम मेरी बेनां ने, राधे कृष्णा मेरी बेनां ने। तो बेनों थाने सोमती अमावस है, तो बिंगी मैं थाने कहानी कूं, थे सुणियो मेरी बेनों जरूर जरूर। तो मेरी बेनों सोमवार के दिन सोमती अमावस अब आण लाग री है, तो थे कहानी है जको जरूर सुणियो मेरी बेनों। तो सोमवार के दिन वट सावित्री व्रत भी है, वट वृक्ष की पूजा भी होसी। सत्यवान सावित्री की भी कथा सुणी थी, आ भी कथा सुण लिया थे। तो सोमती अमावस के दिन दो व्रत होसी, तो दोनों सागे भी होसी, सारी बेनां करियो। काई मेरी बेन ना करे तो वट सावित्री व्रत भी झाल्या, सोमती अमावस भी झाल्या। तो थाने मैं सोमती अमावस की कहानी कूं मेरी बेनों, तो थे जरूर जरूर सुणियो। तो एक साहूकार हो, तो एक साहूकार के एक बेटो और एक बेटी हा। तो एक बेटो और एक बेटी हा। तो बांगे घरे रोजगी एक साधु आंतो, एक साधु आंतो तो बा भिक्षा घालती, भिक्षा घालती ने भोळी भिक्षा घालती, जण तो बिने केवतो सर्व सुहाग एक रोळी गो तिलक कर देवतो। बा बेटी भिक्षा घालती जणा बिंगे तिलक करतो कोनी। अर बिने यां केवतो भाई तेरे लिखेड़ो दुहाग। बिने यां केवतो, यां केवतो तो फिर कई दिन बीत गया यां करता करता। तो बा बेटी है जकी बी साहूकार आली बा तो यां कई दिन हो गया तो सूकणे पड़गी। सूकणे पड़गी तो बिंगी माँ बिने यां पूछ्यो के भाई बेटी तू सूकणे कियां पड़ी, के बात हुई तेरे? के माँ, के वो एक साधु आवे जको वो तो भाभी ने तो भिक्षा घाले जणा तिलक करगे, अर इयां केवे के भाई सर्व सुहाग, अर मेरे रोळी गयो तिलक कर दे, मेरे करे कोनी, मने के तेरे लिखेड़ो है दुहाग। जणा के तू आज नी जकी वो आवे नी साधु जणे बेटा भिक्षा घाले के। जणा आपको बा तो भिक्षा ले गई बेटी, भिक्षा लेर गई तो वो तो साधु है जको बिने तो बहू हो तो बिंगे तो तिलक कर दियो, अर केयो सर्व सुहाग। बा है जकी भिक्षा घालण लागी नी, जणा बिने केयो भाई तिलक करियो कोनी, बिने केयो तेरे लिखेड़ो है दुहाग। जको बने आपको बठे हाथ पकड़ लियो बी साधु को, बोलियो क्यों म्हारे घरों तो भिक्षा ले जाए, म्हारे घरे खा पी करे, अर म्हारी के बेटी है बिने उल्टी सीधी के जावे के। जण केयो भाई थारे बेटी है तो इंगे लिखेड़ो ही दुहाग है, मैं के उल्टी सीधी कूं? के तो तू हिस्यो है जणा बता, मेरे बेटी के सुहाग कियां लिखेड़ो है, के उपाय करां? जण बोले भाई एक ही उपाय है, सात समुंदरां पार एक सोमा धोबण रे, बा ई थारी बेटी ने सुहाग दे सके। जणा बठूं आपको दोनों बेन भाई, बे तो आपको चाल बीर होया सोमा धोबण कने। सोमा धोबण कने गया तो अब रस्ते के मां है वो जको एक बड़ हो, बी बड़ के नीचे बे तो आपको कह ले भाई थक गया, तो अठे आपां विश्राम कर ल्यां। तो बे आपको दोनों बी बड़ के नीचे बैठ गया, बड़ के नीचे बैठ गया तो एक आयो कालो सर्प, तो बठे हंस हंसणी गा बच्चा, तो बाने आपको वो तो खावे, कुछ इतरिया करे जण बे चीं चीं करे जण फिर बाद के मां है जको बने जको साहूकार आले बेटे बिने सर्प ने मार दियो, मार दियो तो हंस हंसणी आया, हंस हंसणी आया जण के भाई थे तो रोज की रोज म्हारे बच्चा ने मार दियो के। जण बोले भाई मैं तो को मारिया, वो सर्प है नी वो मार के जावे, अर मैं तो इने मारियो हाँ। जणा बे के भाई साइत हो गया बच्चा बैठ्या, बा के म्हाने तो भाई जान बचाई है। जणा बा हंसणी बोली के भाई कोई थाने जरूरत है तो मने बताओ। जण के म्हाने तो भाई जरूरत इयां है, सात समुंदर पार जाणो है, सोमा धोबण कने, तू म्हाने छोड़िया। जणा आपको पीठ के ऊपर बना हंसणी तो बिठाण, अर आपको बने सात समुंदर पार छोड़िया बेन भायां दोनां ने। तो फिर जार बठे अड़ोसी पड़ोसी ने पूछ लियो के सोमा धोबण को घर किस्यो है। जणा बाद में वे तो पड़ोसियां घरे रहण लाग गया। दिन गई उठे, सोमा धोबण के वो भाई तो डांगर पशु नीर दे, बा भेन है जकी आपको चोको चाको बार भारा झाड़ो कर, रोटी टुकड़ो कर, बांको तो घणो ही सूणो काम कर दे। काम कर दे जणा बाद में मां है जको सोमा धोबण बोली के भाई आजकल तो बहुआं काई लड़े नी, कोई बात नी, कितो सूणो घरे काम करेड़ो पड़्यो रे। जणा के बहुआं ने बोली के ओ काम कुण करे, आजकल तो थे तो लड़ो बिड़ो ही कोनी। बिंगे सात बेटा सोमा धोबण गे। जण बोली, करे अठे कुण है, मैं ही करां, और के दूसरो करे अठे? इयां बोली जण सोमादो बण गए तो भाई मन में इयां हुयो भाई, ओ तो बात हो को सके। तो सोमादो बणे जकी झीणो कपड़ो ओढ़ रसोई में सोगी। सोगी तो बाद में बा तो आपको 4 बजे बे तो बेन भाई साहूकार आला बेटा और बेटी उठ्या और उठ और वो भाई तो डांगर पशुआं को काम कर दियो और बा बेन है जकी आपको चौको बारियो, रोटी टुकड़ो कर दियो, बांगे बारा झाड़ो कर दियो। जणे भाई सोमादो बण विंगे हाथ पकड़ लियो साहूकार आली बेटी को, के भाई मेरे घर की तने के पड़ी? जणे बोली, भाई तेरे घर की मने पड़ी जणे मैं आया। जणे के, के पड़ी? के भाई मेरे कर्म में लिखेड़ो है दुहाग, मने तो थे ही सुहाग द्यो। मने तो एक साधु कह्यो सोमादो बणगी, सोमती अमावस करेड़ी है, तो बा ई सुहाग देसी, जणे मैं तो थारे घरे आया हाँ के। जणे जको वो सोमादो बण के भाई मेरे कन होसी जको मैं देस्यूं, के भाई मने सुहाग द्यो। जणे आपको बा तो सोमादो बण तो साहूकार को बेटो, ये बेटी बांगे सागे साल बीर हुई। तो आपके बेटा ने इयां कह रही कि भाई मैं तो जाऊं, थारे बाप के कीं हुए तो मेरी अडीक करिया। भाई मैंने अडीकिया के। जणा फेर बा बठूं तो सोमादो बण आगी, सोमादो बण आई तो आपको साहूकार का बेटो और बेटी सागे फेर आगे। मेरा भाई बण तो साहूकार है जको बेटी को ब्याह है जको रचायो, ब्याह रचायो। जणा बाद में बरात आई, बरात आई ने सोमादो बण तो आपको कांकड़ में ही उठगी, उठगी तो वो बटाऊ टपण लाग्यो जुवाई, तो आपको बड़ टूट गए, पहला टप गयो, फेर बड़ टूट र पड़्यो। जणा इयां कह्यो ले भाई एक गिरिया तो टली, तो फेर वो तो आपको जुवाई आयो तोरण पर, तोरण पर आयो तो भाई कागज को मोड़ो बणा लियो, अर कह्यो भाई भींत फोड़ के ईंने टपाओ, तो बींने टपायो जणे मोड़ो दे देनी पड़ गयो। जणे बोले भाई आ दूसरी टलगी, तो भाई अब फेरा होण लग गया, फेरा होण लग गया जणे आपको तो बस सोमादो बण बोली के भाई अब वो विश्रामी थी, अर अठे पाणी पूणी का भाई कीं खालो ना छोड़ो, सब बठे पाणी की व्यवस्था कर लियो के। फेर बाद के मां वो तो फेरा होण लग गया, जणे विश्रामीज गयो, विश्रामीज गयो, पाणी सारे भरेड़ो, जणे पाणी पूणी सारे निवड़ गयो, निवड़ गयो तो भाई अब है जको सोमादो बण है जको आपको नूहां मूं तो मेहंदी काढ़ी, आंख्यां मूं काजल काढ़ियो, माथे मूं रोली काढ़ी, अर कह्यो भाई छांटो दियो, छांटो दियो जणे वो तो हर हर करतो बेटो खड़्यो हो गयो, खड़्यो हो गयो जणे वो तो खड़्यो होयो, खड़्यो होयो जणे बाद में फेरा पूर्ण होया, फेरा पूर्ण होया जणे बाद में भाई सोमादो बोले, के मांगो, मांगो अठे के भाई, मने तो सुहाग दे, ओ मांगो। मने तो सर्व सुहाग दे के, ओ मांगू मैं तो। जणे आपको सोमती जको बा तो बिने सर्व सुहाग दियो, सुहाग दियो जणे के भाई सारे होगी नगर में के सोमा धोबण सोमती करी, जणे सरजीवण कर दियो, सोमा धोबण सोमती करी, जणे सरजीवण कर दियो। तो बठूं है जको बा तो आपको दोनां ने बीर कर दिया बी ने, साहूकार की बेटी ने, बी जुवाई ने बीर कर दिया। तो आपको बा तो जा अर एक पीपल आयो, तो बी पीपल के नीचे बोलियो, भाई मांग, मांग, के मांगसी? जणे बोलियो, भाई मने तो हाथां की तो मेहंदी दे दियो, आंख्यां को काजल दे दियो, माथे की सिंदूर दे दियो, मैं तो ओ मांगू। सोमती ने बोली, भाई मने तो सुहाग। तो वा बठूं बिने दे दियो, दे दियो, जणे बा तो गई, गई जणे बीर हुई, बड़ के नीचे भाई आखा दे दियो। तो बड़ के नीचे जा, एक हांडी लेड़ी, आखा लेड़ा, और बा तो आंख्यां को काजल और देड़ो, हाथां की मेहंदी देड़ी, माथे को तो भाई सिंदूर देड़ो, सिंदूर देड़ो, बिने तो सर्व सुहाग देड़ो, सर्व सुहाग देड़ो, बा तो आपको बैठ गई, बैठ गई, जणे बाद के मां जागे, वो तो इतने जको तो बिनो पति तो विश्रामीज गयो पाछो। जणे हाथ जोड़ के बठे सोमती अमावस की बण कहानी सुनी, कहानी सुनी, एक हांडी आखा कन्ने सोमती अमावस की कहानी सुन, बाद के मां बा तो कह्यो भाई, सोमती ने कह्यो, मने तो रास्ते में ही जकी तू टाल, मने तो सर्व सुहाग दे। जणा सोमती अमावस बिने सर्व सुहाग दियो। और बाद में सर्व सुहाग दियो, जणा फिर एक वो बांगे घरे संत आतो, वो साधु, बो बोल्यो, भाई कठे है सोमती, मेरो ही कठे है भोजन पाणी? जणे बोल्यो, भाई मैं तो हांडी में घाल अर बड़ पीपल नीचे दाब्यो। जणे बो आपको संत हो, बो साधु, तो बण बा हांडी काढी तो बीं में हीरा अर पन्ना अर मोती बहुत ही निकळ्या। जणे बो है जको साधु गाम में जागे हेलो मरायो के सोनकी धोबण है जकी सोमती करी, तो करो सोमती तो इयां करो भई सबने ही तो सुहाग मिले, सबने ही धन मिले। तो सोना धोबण तो सोमती करी, जणे ओ सर्व सुहाग मिल्यो बेनो, अन धन हो तो घणो ही मिल्यो। तो सारी बेना है नी जकी सोमती अमावस को व्रत कर्या, काई मेरी बेन ना करे, तो सोमती अमावस हूँ अमावस झाल्या मेरी बेनो। तो सोमती अमावस करे तो पति की लंबी उम्र होवे, और आपणे अन धन होवे। बोलो जय श्री कृष्णा, राधे राधे।